राजनांदगांव के एसपी मोहित गर्ग ह नक्सल प्रभावित गांव के करिन हावे दौरा। नक्सल क्षेत्र म अभियान के दौरान सुरक्षा जवान मन ल घलो दिस हावे जरूरी दिशा निर्देश। राजनांदगांव जिला के पुलिस अधीक्षक मोहित गर्ग ह जिला के नक्सल प्रभावित थाना, चौकी अउ बेस कैंप के आज निरीक्षण करिन। एसपी मोहित गर्ग ह घोर नक्सल प्रभावित क्षेत्र में जाकर के मुरकुटडीह थाना क्षेत्र के सालेकसा, जिला गोंदिया, महाराष्ट्र के इलाका में लगे शिविर के भ्रमण घलो करिन। मोटरसाइकिल से घना जंगल के रास्ता में होते हुए बहुत अकन बेस कैंप या शिविर में जाकर के उहां सुरक्षा बल के जवान मन संग पुलिस अधीक्षक ह चर्चा करिन। ए बेरा म पुलिस अधीक्षक ह सुरक्षा बल के जवान मन के संगे संग राज्य पुलिस के जवान मन ल सुझाव दिन कि जब भी नक्सल इलाका में तलाशी अभियान बर निकलना हे, तो जउन रास्ता से जाना हे, वही रास्ते से वापस नहीं आना हे। संगे संग लगातार एक दूसर के सहयोग करना हे अउ सूचना जानकारी के आदान प्रदान करके केंद्रीय सुरक्षा बल अउ राज्य पुलिस के बीच म अच्छा तालमेल बनाए रखना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।